इब समझ में आई तेरी औकात? या है, म्हारे बराबर में बैठण की ना है। लोग कह्या करैं के प्यार का रंग घणा गाढ़ा हो सै, जिसकै यो रंग एक बार चढ़ जा, फेर उतरणा बहुत औखा होया करै। यो सै मेरा प्यार। म्हारै प्यार का रंग तो चढ़्या, पर उसके गाढ़ा होण तै पहले पाणी के एक-एक कतरे नै उसका रंग विधवा औरत की सफेद साड़ी जिसा कर दिया था। यूं तो जिंदगी के हर मोड़ पै दुखां का पहाड़ था, पर थोड़ी सी खुशी जब होई, जब मेरी डाकखाने में नौकरी लागी। राम राम चाचा। राम राम तो ठीक सै, तेरा ड्यूटी का आज पहला दिन अर पहले इतनी लेट। चाचा, तन्नै तो बेरा है ना, डाकखाना अपणे घर तै चोखी दूर पड़ै है, अर फेर या साइकिल मिस्त्री कै खड़ी थी, आते आते लेके आया हूँ। वा बात तो ठीक सै, फेर तन्नै बेरा है, मन्नै नौकरी लगवाण खातर कितनी सिफारिश करी सै, अर जे न्यूए गलती करेगा तो इस नौकरी तै हाथ धो बैठेगा तू। चाचा, तू टेंशन ना लेवै, आगे तै टाइम पै आऊंगा। टाइम पै आवेगा? ले फेर ठीक, पकड़ पार्सल। Our new करिए, आज तै तेरे अंडर है प्रेम कॉलोनी, और उसकी सारी डाक तन्नै पहुंचाणी है। प्रेम कॉलोनी? या तो बाईपास लोवै नी है? अरे हाँ वाए, मन्नै काम बतेरे हैं और। ठीक सै, टेम पै जाइए, टेम पै आइए। ठीक है चाचा, शाम नै मिलें चाचा फेर। हाँ ठीक है, ठीक है। Baby, I love you. किन्ना सोहणा माही मेरा, मैं तो हाय हाय मर गई हाँ। किन्ना सोहणा माही मेरा, मैं तो हाय हाय मर गई हाँ। ऐसे अचानक उसने जब हमको देखा तो फिसल गए। फिसल गए। अरे, ये चोट क्यूकर लागी? कुछ ना बाबू, वो रिंकू ने मारी। उसकी इतनी हिम्मत? भाई साहब, ये ओम प्रकाश का घर है के? हाँ भाई, के काम था? भाई, वो एक पार्सल था उनका। फिर वाड़े के देखे, पार्सल दे। भाई साहब, एक बार साइन और कर दियो इस पे। ओए, उरे नै आ। बेटे श्याम, लागे इसने अपने घरां बता दी। आज नौकरी का पहला दिन था, यू मन्नै आखिरी होता दिखै। अरे डाकिए, क्यूकर खड़्या, के खु ग्या? कुछ नहीं भाई साहब। फिर लिकड़े। तेरी इतनी हिम्मत, तन्नै शक्ति बाट ठाया। सरपंच साहब, जाणबूझ के ना मारी, मजाक मजाक में लाग गई, शक्ति तन्नै तो बेरा है। बाबू, यो सही कहवै है, या तो खेल खेल में लागी थी ना, इतनी हिम्मत किसकी है जो मेरा हाथ ला दे? अर तू थोड़ा सीळा पड़ जा, चल घरां चालेंगे। सरपंच साहब, इसका के करणा है? जब ठा ए ल्याए तो कर दो काम। बाबू, अपणे छोह पे थोड़ा काबू राख्या करो, बात बात पे इस पिस्टल नै ठा के खड़े हो जाओ हो। अर न्यू सही कहवै बाबू, मेरे होते होड़ तन्नै पिस्टल रखणी के जरूरत है? अरे, जब किते कोई काम नहीं आता ना, जब या ए काम आवै। आहो बाबू, मन्नै भी सुणी थी अक मेरी माँ कुंगफू कराटे में बहुत एक्सपर्ट थी। हाँ बाबू, सुणी तो मन्नै भी है अक मेरी माँ बढ़िया लठ फेरया करती। फेर एक आधी बै तू भी आया लपेटे में। अच्छा, तमने फेर मेरा मजाक बनाना शुरू कर दिया। कुछ काम धंधा कर लो। बाबू, घर का सारा काम हो गया, बस रोटी सब्जी रह रही है, वा थोड़ी देर में बना दूंगी। और न्यू भी भाई तो इब कॉलेज में जावैगा। कॉलेज में? कदे स्कूल तो गया नहीं, कॉलेज कित तै जावैगा? अर पढ़ लिख तै किते अफसर लाग जाए। बाबू, अन्नू तो शुरू तै हॉस्टल में पढ़ी है, अर इब घरां भी तैयारी करण लाग रही है। या तो कित तै ना प्रोफेसर लागी। अरे ना लागी तो लाग जावेगी, या कॉलेज तो गई है, तन्नै तो कॉलेज का मुंह भी ना देख्या। बाबू, कॉलेज कान्ही बेशक ना जा रहा हूँ, पर गांव आळां कै पूरी जचा राखी है अक सरपंच का छोरा चोखी पढ़ाई कर रहा है। अर अफसर लाग के इतनी इज्जत थोड़ी बणै है जितनी आज है। अर सुण, श्यामलाल आवेगा, उस गेल्या कुछ काम कर लिए, मैं खेत में गेड़ा मार आऊं। ठीक है बाबू। ठीक है। भाई साहब, सुणे है के? हाँ, सुणै है और मैं बहरा हूँ? ना, ना, ना भाई साहब, वो एक काम था। जा फिर कर ले। भाई साहब, यू बंटी सन ऑफ बिरजू का मकान कित है? जी तूने बनाया था उड़ै है, और के सरग पै जा था यो? भाई साहब, मन्नै कौन सी आपकी क्रीम लको ली जो इतने भड़क रहे हो? एक एड्रेस ए तो पूछा है। अरे ओ प्रधान, उरे लिया यो पार्सल। जा, कर ले बात। यो है बंटी, जिसका तू एड्रेस पूछता हांडै। बड़ा अजीब आदमी है यार, सीधे मुंह किसे तै बात ही नहीं करता। अरे यो इसा है, ले तू पार्सल दे। भाई साहब, साइन और कर दिए एक बार। कित करना भाई? उरे कर दो। लो भाई। और किसी की कोई चिट्ठी डाक हो तो मन्नै बता दे, मैं तन्नै एड्रेस बता दूंगा, ना फेर इसे फेटेंगे। ना भाई, या लास्ट थी बस। चल ठीक है तो भाई। ठीक। ए रीमा, आगी भाई की चिट्ठी। बेटे श्याम, यू कोहिनूर तो फेर आ लिया। निकल ले, ना फेर दिमाग खावैगा। अरे, आज इतनी लेट कुकर? बाबू नै गाड़ी लेके खुद जाणा पड़्या, तू टाइम तै नी आ सकदा? बेबे, सारी हाण मेरे पाछै ना पड़ी रह्या कर, घरां मन्नै किमे और भी काम हो सै। अरे श्यामलाल, तू बुरा मत मान्या कर इसकी बातां का, तन्नै तो बेरा ना, इसकी आदत है हांसी मजाक करण की, बिल्कुल तेरे की तरियां। और इब तू इस घर का ड्राइवर नी, फैमिली चैम्बर है। फैमिली चैम्बर नी हो, फैमिली मेंबर होवै। ए बेबे, घणी खेर खेर ना करै, जाके दो कप चा बणा ले। आजा बैठ श्यामलाल। चाचा, ले या डायरी नै भीतर धर दियो, इसमें मन्नै सारयां की एंट्री कर राखी है। अरे तू ही धर दिए नै। चाचा, धर दिए नै, मन्नै थोड़ा तगाजा है। और हाँ, कल तै मेरे जो भी पार्सल हो ना, वे मन्नै मोड़ पे पकड़ा दियो, मन्नै यो दूर पड़ जा है। अरे तेरी हाजरी कौन लावैगा भाई? चाचा, लगा दियो ना हाजरी, हाजरी किसे और नै थोड़ी लगाणी है। 10 साल हो गए तन्नै काम करते नै उरै, इतना भी नी कर सकता के? ले पकड़। ले फिर। अर शाम नै बैठणा हो ना तो आ जियो ठिकाणे पे। फेर तो ठीक सै। यार श्यामलाल, मन्नै बाबू तै कई बै कह ली, अक इब तै इस गाड्डी नै बदल ले, इस गाड्डी का कोई रुतबा थोड़ी रह रहा है। अरे रुतबा गाड्डी घोड़्यां का नी, रुतबा माणस का होया करै। श्यामलाल, बाबू आ गया, चल भीतर, कुछ बात करनी है। भाई, जै सरपंच इतनी छोटी सी बात पर रिंकू कै पिस्टल लड़ा सकै, फेर तो अपणा भी हिसाब ला लिए। कदे तेरा भी एक टुकड़ा म्हैस आली खोर में अर दूसरा तूड़ी आले में दब्या पावै। नहीं तो टाइम बतावैगा, किसका टुकड़ा कित दब्या पावैगा। छोटे मोटे खेल तो यार नै पसंद कोन्या। अर तू के सोचै है, सरपंच के एक बोल पै उसके काम होवै हैं? इसका मेहनताणा भी तो बणै है। अर आड़ै मेहनताणा का मतलब है अन्नू। बावळा हो लिया तू, सरपंच के जीते जी तू अन्नू नै भूल जा, वो अपणे तै घणी ऊंची हैसियत के हैं, अर तू इनके इशारे पै नाचण आली कठपुतली। तू देखता जा, या कठपुतली अपणी कुकर जिंदगी बदलैगी। पर अन्नू तेरे तै प्यार ही नहीं करती, तू खामखा उसके सपने देखण लाग रहा है। जै सपने देखे ना, उन्हें पूरे करण की हिम्मत होणी चाहिए, या तो फिर प्यार तै या फिर हथियार तै। देखे चाचा, आज कती टाइम तै आया हूँ। सही करया भाई। ले फिर न्यू कर, या डायरी और ये तेरी डाक। ठीक है। अच्छा चाचा, एक बात बताओ। हाँ? वो जो उस कॉलोनी में बड़ा सा मकान है ना, अच्छा। वो किसका है? अरे वो तो सरपंच का है, और उरे पूरे सारे एरिया में सबसे बड़ा जमींदार है। अच्छा। और अपना खास है भाई, और उसकी कोई भी डाक हो, कोई पार्सल हो या कोई काम हो, मन्ने याद करया करे। आज भी उसकी एक डाक आ रही है। अच्छा। हाँ, और तो सारी निपटा आया, उसे नै देण जाऊँ हूँ। फिर चाचा, एक काम करना है। हाँ। तू या डाक मेरे ते दे दे, मैं उसे कॉलोनी में तो जाऊँ हूँ, मैं दे दूंगा। ना ना भाई, सरपंच गेल पुराणी उठ बैठ सै, या डाक तो मैं ही दे के आऊंगा। यार, उसने दोबारा देखने का इसका बढ़िया मौका नहीं मिलेगा। कुछ न कुछ ऐसा जुगाड़ करना पड़ेगा जिससे चाचा पार्सल मेरे ते दे दे। चाचा, तू 2 मिनट रुक। अरे, इब के हो गया? तू 2 मिनट रुक ना, मैं इब आया। तन्नै बेरा इस बात का, किसे का जिकरा भी नहीं होना चाहिए। अरे क्यों भड़क ले रहा है? आज तो अच्छे बुरे टाइम में तेरी गेल खड़्या था और आगे भी खड़्या पाऊंगा, पर तू जो भी करे सोच समझ के करिए। कदे राणी हाथ मारण तै पहले कोई और बाजी मार जा। अरे राणी तो हमेशा राजा की होया करे, आड़े के राजा भी आपां और राजपाट भी अपना। चाचा, चलेंगे? अरे नाना, तड़के तड़के ड्यूटी का टाइम है। चाचा, दो दो तो पार्सल है, दो दो पैग मारेंगे और फिर दे आवेंगे। आ जाओ। ना, मेरा दिल नहीं मानता भाई। आ जाओ, आ जाओ। ना। आ जाओ। अच्छा, एक बात बता। पैग बना तू पहले। उस सरपंच के घर में कुण कुण है? सरपंच के घर में एक उसका बेटा है शक्ति, जो बॉक्सिंग का बहुत बड़ा खिलाड़ी सै, और एक प्यारी सी बेटी है अन्नू। अच्छा, और कौन कौन है? और बस एक सरपंच। सरपंच की घरआली कई साल पहले गुजर गई थी, पर एक बात सै भाई, दोनों बालक बड़े लाड प्यार तै पाले हैं सरपंच ने। अरे ना, ना, ना भाई, अरे मन्ने ये पार्सल भी दे के आणे हैं। चाचा, तू क्यों भड़क ले रहा है? तू स्वाद ले, पार्सल मैं अपने आप दे आऊंगा। अरे फिर न्यू करिए, यो सरपंच का पार्सल सै एक, वो भी दे आइए। हाँ, मैं दे आऊंगा। अच्छा, न्यू बता। हाँ। वो जो छोरी है, हाँ। वो अन्नू। हाँ, हाँ, वाए। हाँ। उसका ब्याह हो रहा है के? अरे, कड़ै ब्याह हो गया? वो उसने तो इबे तो कॉलेज की पढ़ाई पूरी करी है अर घरां रह के नौकरी की तैयारी करण लग रही है। पर यो सब तू क्यों पूछे है? चाचा, मन्ने वा घणी अच्छी लागे है। सोचिए भी ना, एक ने सोची थी और सोची के थी, उसका हाथ पकड़या था। सरपंच ने सारा गाम कट्ठा करके बीच चौराहे में उसका हाथ काट दिया था। और के बताऊं तने? बस ये भी उस सरपंच का पार्सल रह गया। भोले बाबा, कुछ इसा जुगाड़ कर दे के पार्सल लेण वा खुद गेट पै आवे। श्यामलाल, एक बार शक्ति ने बुला ले, प्लाट में जा रहा है। ठीक है, जाऊँ। बेटा अन्नू, तू रोटी बना ले, मैं नहा आऊँ, फिर मैंने खेत में जाना है, ठीक है? अरे, तू क्या करे अड़े? भाई साहब, कुछ नहीं, वो एक एड्रेस। एक बात बता, इस पूरे गांव में तने मैं पाऊंगा एड्रेस पूछण ने? चुपचाप लिकड़ ले अड़े ते। बहरा हो रह के, सुनता नहीं। वो एक सरपंच जी का पार्सल था। ले दे फिर। आप एक बार इस पे साइन और कर दो। जा इब, अक कुछ और लेके जाओगा? हाँ, हाँ, ना, ना, ना। हाँ जी प्रधान जी, आज तो कोई दिक्कत ना होगी ना घर ढूंढण में? ना भाई, आज कोई दिक्कत नहीं हुई। चलो बढ़िया है, आजा बैठ जा, तेरे ती चाय मंगा दूँ। माए, एक कप चाय और लाइए। और के नाम है तेरा? भाई, मेरा नाम तो श्याम सै। मेरा तने बेरा ए है, बंटी। दोस्त बनेगा मेरा? दोस्त? ले बेटा। माँ, माँ, माँ। डरने की कोई बात नहीं है, मैं कुछ दवाई लिख के देता हूँ, वो आप इनको दे देना। जल्दी ठीक हो जाएंगी। के बात होगी भाई? भाई, के बताऊं, इन दवाइयां खातर मेरे धोरै पीसे कोनी, कुकर ठीक होगी मेरी माँ? अरे क्यों भड़क ले रहा है? ये पकड़ पीसे और जाके माँ की दवाई ले आ। भाई, पर तू बाहर पूछे था ना कि आपां दोस्त बन सके हैं, तो इब न्यू सोच ले, एक दोस्त के नाते या बड़े भाई के नाते ये पीसे दे रहा हूँ, जाके माँ की दवाई ले आ। इस बहाने मन्ने भी थोड़ा माँ का प्यार मिल जाएगा। मार दिया हरामखोर, तेरे बाप की उम्र का हूँ, कुछ तो लिहाज कर ले। चाचा, बता नहीं सका था कि मैं हूँ। जे कुछ ऊंच नीच हो जाती। पड़े रहे बुरा अकेला, सारा मूड खराब कर दिया। माए, एक गिलास पाणी लाइए। बेटा, जिस काम खातर गया था, वो काम बण्या? बहुत घणी फैक्ट्री अर कंपनियां में हांड्या माँ, कित्ते काम नी बण्या। अर तन्ने तो बेरा है, आजकल सिफारिश अर पीसा बोले है। बेटा, तेरे भाई ने वे डाकखाने में पीसे भेजे थे, वे कद तक चलेंगे? इब कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। कोई ना माँ, तू टेंशन ना लेवे, मैं काल फेर जाऊंगा, करूंगा एक दो फैक्ट्री में और ट्राई। बेटा, मैं तेरी खातर रोटी ल्याऊं। ठीक है, या फाइल और रख दियो अंदर। आज तो उसने यो लव लेटर दे के मानूंगा, फिर जो होगी देखा जाएगा। और यू बना दिया इस पे आधा दिल। जे उसके दिल में भी मेरे खातर कोई फीलिंग होगी ना, तो ये उसने पूरा जरूर करेगी। अरे तू आज फेर आ गया? हाँ भाई डाकिए, आज किसकी डाक ले आया? ले दिखा। अरे, इसमें तो लव लेटर आ है, पर यो है किस खातर है? श्यामलाल खातर। मेरे खातर? मेरा कदे किसे ने स्कूल में नाम नहीं लिख्या, लव लेटर कौन लिखा था? श्यामलाल खातर? या पढ़ के देखूं। हाँ भाई, यो तो सच में श्यामलाल खातर आ रहा है। अच्छा, पढ़ के बता के लिख रखा है। जब तै तू मन्ने पहली बार देख्या है ना, इसा लागे जणू चांद धरती पै आ गया हो। चांद? अर वो भी यो। चल तू आगे पढ़ के सुना। बस तेरी हाँ की बाट में बैठी हूँ। जे तेरे दिल में मेरे खातर थोड़ा सा प्यार है ना, तो सांझ ने 4 बजे सरकारी स्कूल पे पीछे मिलण आ जाइए। अरे श्यामलाल, पौणा एक घंटा बच रहा है, लिकड़ जा, जा। चल फिर देखूं के सौदा है यो। इब तू भी लिकड़ जा आड़े तै चुपचाप, अक अपनी सोड़ सी भरवा के जावैगा। शुक्र मना मेरे भाई ने पढ़ना लिखना ना आता, ना तो बेरा नी तेरा के हाल करे। देख, मन्ने बेरा है तू मन्ने पसंद करा है, ना तो अपने भाई तै सारी सच्चाई बता दे यार। और जो भी उसमें एड्रेस लिख रख्या है ना, उस एड्रेस पे इंतजार करूंगा। एक बार और गौर तै देख लिए। तू जा ना बावली पूंछ। माए, श्याम भाई कुछ कह के गए हैं या किते काम जा रहे हैं? ना बेटा, वो कित आया है, वो जा रहा है अपने काम पे। ले माँ, घर का यो कुछ राशन लेके आया हूँ। भाई, इसकी क्या जरूरत थी? अरे, जरूरत क्यों नहीं? जब माँ ने अपना बेटा और तन्ने बड़ा भाई मान लिया, तो मेरा इतना फर्ज भी नहीं बनता कि मैं घर के राशन पानी का ध्यान रख सकूं? क्यों माँ? हाँ, हाँ बेटा, ठीक कहवै। मेरे दो बेटे नहीं, मेरे तीन बेटे हैं। ठीक है बंटी, मैं एक बार जाऊँ हूँ, मन्ने किते जरूरी काम ते जाना है, तू माँ के काम में हाथ बटा दिए। ठीक है। ठीक है। मन्ने पता था तू आवेगी, किते ना किते तू भी मन्ने पसंद करे है। तेरे इतने अच्छे भाग कित जो मैं तन्ने पसंद करूं, वो तो मैं अपने खेत में जाऊं थी, घणी फीलिंग मत लेवे। देख अन्नू, मन्ने पता है तू मन्ने पसंद करे है, जे पसंद ना करती ना तो जो लव लेटर मन्ने दिया था, तू अपने भाई तै उसकी सारी सच्चाई बता दे। अच्छा, तो तन्ने मेरा नाम भी बेरा है? क्यों, इसमें कौन सी बड़ी बात है? जिसते आपां प्यार करें ना, उसके बारे में पता तो होना चाहिए। प्यार, और वो भी तेरे तै? क्यों, तू मेरे ते प्यार नहीं करती? बस हाँ या ना बता दे, और ना तो मन्ने सुननी ए नहीं। मैं तेरे मुंह ते सिर्फ हाँ सुनना चाहूँ हूँ। अगर ना कहूँ तो? अगर ना करी ना, तो मैं इब्बे अपनी नस काट के मर जाऊंगा। दिमाग ते पैदल है के? मैं तो ना करती तेरे ते प्यार। जे फेर भी तन्ने अपनी नस काटनी है ना, तो काट ले, मैं तो चली। तू तो सच में बावली पूंछ है। जाके और इस पे पट्टी करवा ले, ना खामखा मरेगा। जे मर गया तो ठीक, ना तो कैल ने फिर इसी टाइम, इसे जगह पे याड़े मिलूंगा। आ गया सोधी में। पहले नू बता, यो हाथ किस तरियां कटवाया तने? जै प्रधान आज मैं टाइम पे ना पहुंचूं, तेरी टिकट कट लेनी थी। अरी माँ, मन्ने यू जानबूझ के थोड़ी काटा है, वो तो साइकिल की चैन फंस गई थी, वो काटते हुए लाग गया कुछ। रहण दे, रहण दे, मेरा पागल ना बनावे। अरे माँ, किसी बात करे है, मैं क्यों पागल बनाऊंगा? और कोई भी बात ना है, तू जाकर रोटी बना ला, मन्ने भूख लाग रही। ठीक सै, ल्याऊं रोटी। हाँ, बोल के नहीं पूछ सकता? तू माँ का पागल बना सके, मेरा नहीं। डॉक्टर ने हाथ देखते बता दी थी कि ब्लेड गेला काट रखा है, मरण का घणा तकाजा हो रहा है के? ये साला प्यार होवे इसी चीज है, आदमी कुछ भी कर सके है। प्यार, वो भी तन्ने? कौन इस डाकिए के दिल पर डाका मार गई? अरे वो सरपंच की छोरी है ना, अन्नू, तो उसने बोला कि काट ले अपनी नस, और मैंने काट ली। भाई, सरपंच घणा बेकार आदमी है, उसते थोड़ा बच के, बाकी हम तेरी गेला खड़े हैं। अरे तू ज्यादा भड़क ना लेवे, तू अपनी नौकरी पे ध्यान दे, नौकरी ढूंढ, बाकी सारा कुछ मैं अपने आप देख लूंगा। ठीक है। और मैं एक बारी चालू हूँ, मन्ने रामू चाचा ते कुछ काम है। अरे थोड़ा आराम कर ले। ना, और माँ ने कह दिए खाना मैं आके खाऊंगा। चल ठीक है तो। के सच में वो मेरे ते प्यार करे, अक खामखा के ड्रामे कर रहा है? मैं भी पागल ही हूँ, प्यार करे जबे तो हाथ काट लिया, ना तो मैं खामखा कौन काटे है? क्यों ना मैं इस दिल ने पूरा कर दूं? पर मैं इब्बे काल उसते बताऊं नहीं, इब्बे उसके थोड़े मजे लेऊंगी। यार, कदे वा ना आवे ना, जे प्यार करती होगी, आवेगी पक्का। उतर गया तेरे प्यार आला भूत, कि इब्बे थोड़ा बहुत बाकी है? प्यार आला भूत चढ़्या करे, उतर्या ना करता। तू बता, आज भी खेत में जावे है, अक प्यार आले भूत का असर होया है कुछ? असर? वो भी मेरे? पागल हो रहा है के? जो सपने तू ये देख रहा है ना, ये कदे पूरे कोनी होवे। सपने पूरे करण खातर भी मन्ने तेरी जरूरत है। जे तोए नहीं तो इन सपना का मैं के करूंगा? अच्छा, फेर तो तेरे सपने अधूरे रहेंगे। मैं बचपन ते जिद्दी बहुत हूँ, पर तू मेरी जिद नहीं, मेरा प्यार है। और पाण ने तो इंसान ऊपर आले ने भी पाले, जे को दिल ते चावे। कित्ते सीखे ये बातां के महल बनाने? चल मान लिया तू मेरे ते प्यार करे, पर मैं तन्ने जमा भी पसंद नहीं करदी। देख, मन्ने बेरा है तू मन्ने पसंद करे है, ना ते दूसरे दिन उसे टाइम उसे जगह पे के करण आवे है? तेरा बहम है कि मैं तेरे खातर आई हूँ, तेरे में कती दिमाग नहीं, तू कती बावला है बावला। चल छोड़, और बता, तेरे हाथ की क्या हालचाल है? दिखे थोड़ा ही कट्या है, ना तो सीधा ऊपर पहुंच जाता। तेरे पाछे पाछे तो मैं उड़े भी आ जाऊंगा, पर तू एक बार हाँ तो भर। लैला, मजनू, हीर, रांझा सब अलग हो गए थे, पर मैं अलग होने खातर नहीं बना। देख, बातां में तो मैं तेरे ते जीत नहीं सकती, पर सच्चाई यही है कि मैं तेरे ते प्यार नहीं करती। ना तू मेरे खातर बण्या, ना मैं तेरे खातर बणी। हम दोनों अलग-अलग बगीचे के फूल हैं, जो एक साथ खिल सके हैं, एक साथ मुरझा सके हैं, पर एक साथ रह नहीं सकते। मैं साला वो बगीचा ही उजाड़ दूंगा, जो आपां ने दोनुआं ने अलग करे है। डाकिया हूँ, इसका मतलब यूं नहीं है कि मन्ने सिर्फ डाक देणी आवे है। टाइम पड़े पे डंडा भी दे दिया करूँ। मन्ने सुना, इश्क और जंग में सब कुछ जायज होवे, पर वो जब, जब प्यार दोनों साइड तै हो। अनु, खा तू मेरी कसम कि तू मेरे ते प्यार नहीं करदी। हाँ, नहीं करदी। अनु, सच सच बता दे, ना बाद में घणी पछताओगी। ना तो के करेगा, नस काटेगा? काट ले, इब की बार हाथ की नस मत काटिए, गला काट लिए सीधा, उस तै आदमी तौला मरे। प्यार को मजाक ना है अनु, आज मैं तेरे ते करूँ हूँ, तन्ने उसकी कदर नहीं है। काल ने तू किसे ते करेगी ना, जे उसने भी कदर नहीं हुई ना, तन्ने फेर बेरा लागेगा। बावला हो रहा है के? घणा चा चढ़ रहा है के, जो बात बात पर नस काट लेवे है? हाँ, करूँ मैं तेरे ते प्यार, पहले दिन ते करूँ, पर मैं इब्बे तेरे ते बताना नहीं चाहूँ थी। मैंने सोची कि मैं तेरे गेल थोड़ा मजाक कर लेऊँ, पर इब मेरी बात कान खोल के सुन। जे आगे ते ये हरकत होई ना, तो मेरे ते बुरा कोई नहीं होगा। इब तेरी जिंदगी पे तेरा तेरा नहीं, मेरा भी हक है। और जा, इब जाके इसमें पट्टी करवा ले। जे पहले ही बता देवे, जितना खून मन्ने नस काट के खराब कर दिया ना, इतने में मेरी नई साइकिल आ जाती। भाई मान लिया, पहला उसने तेरे ते मना करी तो तन्ने अपना हाथ काट लिया, यो दूसरा काटण की के जरूरत थी? फेर मिला था के उसते? हाँ। उसने फेर मना कर दी? हाँ। अरे तू तो निरा ए बावली बूच है रे। अरे आराम तै बोल ले, माँ नै सुन गया ना, मेरा जीना हराम कर देगी। पहला भी बहाने मार मार के बचा था। तू सच में बावली बूच है, जब वो तेरे ते प्यार करती है नी, तो क्यों उसके पाछे मरण नै हो रहा है? कोई ढंग तै अपनी नौकरी कर ले ने, रांझा बणने में कुछ कोनी धरया। भाई बन लिया इब तो, अर उनका प्यार तो अधूरा रह गया था, पर मेरा नी रहवै। मतलब? मतलब यो कि अन्नू भी मेरे ते प्यार करे है। अन्नू तेरे ते? किसने बताई? खुद अन्नू ने बताया, जब मैं उसते मिलण गया। जब मेरे भाई उसने हाँ भर ए दी थी, तो दूसरा हाथ काटण की के जरूरत थी? मेरे ज्यादा स्वाद ना लेवे। भाई सच में वा मेरे ते प्यार करे है, पर उसने बताण में चोखा टाइम लगा दिया, और जब तक तो ब्लेड ने अपना काम कर दिया था। तेरा कुछ नहीं हो सकता भाई, एक वो सरपंच है, बात बात पे पिस्तौल काढ ले, और तू अपना ब्लेड। मेरा तो नू समझ में नहीं आंदा कि वो तेरे पहला गोली मारेगा कि तू उसका ब्लेड। भाई, रिश्ते प्यार ते बण्या करे, और अन्नू मन्ने प्यार ते हासिल करनी है। भाई, मैं भी मजाक करूँ था, जो चीज प्यार ते मिल जावे ना, उसते बढ़िया कुछ नहीं होंदा। अर एक और बात बताऊं, जे थमने किते मिलना हो ना, मेरा मतलब तन्ने और अन्नू ने, तो मेरे ते बता दिए, मन्ने कई ठिकाने बेरा है। क्या मतलब, तू माने नहीं? अच्छा, माँ कित जा रही है? अरे, मैं तो बताना ही भूल गया, माँ तो काकी घर के जा रही है। ले, मैं ले आऊं बुला के। ना, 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 रहने दे, कोई ना, माँ ने बैठी रहने दे, दो चार बात करेगी तो उसका भी मन लाग्या रहेगा। मैं चालूं, मन्ने कुछ और काम भी है। ठीक है? ठीक है, इबका हाथ काट के मत आइए, कदे ब्लेडां के निशान तेरी कूणियां तक पावे। अरे भाई बंटी, यो डाकिया थारी रिश्तेदारी में है के? के बात भाई, के होया? अरे होया तो कुछ ना, यो जब भी गाम में आवे ना तो थारा होके जावे है। मखा थारा रिश्तेदार हो तो किमे चाह पानी की मैं ही पूछ लूं। भाई है मेरा। पर तू तो कहो था तेरा भाई बाहर रहवे है, अर यो डाकिया तेरा भाई क्यूकर? सबने 2 साल हो गए इस गाम में रहते, आज तक तो तेरा भाई आया नहीं थारे ते मिलण। दूसरे के घर में ताक झांक करना छोड़ दो, अपने काम ते काम रख्या करो। चल इब लिकड़ आड़े ते। इतना क्यों भड़के है? तेरे भाई के बारे में तो पूछी थी। जब सच्चाई का बेरा लाग गया नी, तो उसके बारे में पूछना तो दूर, उसका नाम भी नहीं ले पाओगा। जा इब लिकड़ जा। अन्नू, शक्ति कित गया बे? ऊपर पड़ा ठाली, और उन्हें काम के है? की तैयार होई तड़के तड़के? कित्ते ना, बस प्लाट ते घूमण जावां थे। और बाबू, इन्हें काम ए के है? घर ते प्लाट और प्लाट ते घरां। ए बावली, तू इनकी टेंशन लिया करे, ये कोना सुधरे, तू क्यों घणी बोल्या करे? बाबू, तन्ने सिर पर चढ़ा रखे हैं ये, इन पर लड़ाई जितनी मर्जी करवा लो, काम कह दो तो इनका आग लाग जा है। ए बेबे, क्यों तड़के तड़क बड़बड़ कर रही है? तू अपना काम कर ले ने, म्हारी चिंता मत करे। बाबू, तन्ने एक चीज देखी? आज भाई बिना बोले चला गया, मन्ने कुछ गड़बड़ लागे है। ए, कुछ गड़बड़ ना है, सूता उठा था, इस करके सीधा चला गया। भाई, मन्ने उनकी बातां पे कती भरोसा नहीं। वे घणे तेज आदमी हैं, अपना काम काढण खातर किसे ने बलि का बकरा बना सके हैं। भाई श्यामलाल, मैं इतना पागल कोन्या जो किसे की भी बातां में आके कोई भी गलत कदम उठा दूंगा। और आड़े बात ना अन्नू की है, चाहे वह बात सच्ची हो चाहे झूठ, साले ने जान ते मार दूंगा। पर वो है कौन और कित मिलेगा? अरे दोनों ठा ल्याए प्लाट पे। पर उसकी गलती के है? जब काल अन्नू खेत में जा रही थी ना, उस छोरे ने अन्नू गेल बदतमीजी करी है। फिर एक बार अन्नू ते पूछ तो ले, के बेरा झूठ बोलते हो, मन्ने कती भरोसा नहीं उन पर। ना ना, अन्नू ने इस बात की भनक भी नहीं होनी चाहिए। मैं हूं ना, अपने आप देख लूंगा जो करना है। अरे, मरण तै तन्ने माड़ा भी डर नहीं लगता, जो तू अन्नू ने प्रपोज करण चाल्या? अरे, उसका तो कुछ जाना नहीं और तेरा कुछ रहना नहीं। एक बात बताऊं, उरे ना, भाई भी उसके प्यार में पड़ रहा है, पर अफसोस, बलि तेरी चढ़ आई आज। यो है भाई वो, जो अन्नू ने प्रपोज करा था। ना ना, इसने इतनी आसान मौत नहीं मारेंगे। हथियार ला रे। अरे एक बै यो सब करण तै पहले बैकग्राउंड तो चेक कर लेता, अक वा किसकी बाहण है। और या गलती ना तन्ने अपनी जिंदगी की आखिरी गलती करी है, क्योंकि आज के बाद तन्ने गलती करण का मौका भी नहीं मिलेगा। मौत सर पे खड़ी है, फिर भी आंख दिखावे, मारो ना भाई साहब के। रुक जा। अरे थम एक बात बताओ, जो बात थम बताण लाग रहे हो, या साची है कि अपने धोरे तै बना रहे हो? सब कुछ मैंने अपनी आंख्यां तै देखा है, जब फिर भी विश्वास नहीं होता ना, पूछ ले इसतै। आज तक हमने सरपंच का एक भी काम नहीं नाट्या, चाहे वो अच्छा हो चाहे बुरा। अर हम आज क्यों झूठ बोलेंगे? जो इसने करया है, उसकी सजा तो इसने मिलेगी। म्हारी ईमानदारी का यो इनाम देणा था के? जब किसे की भाण बेटी की इज्जत पर बात आ जाया करे ना, तो माणस अपणा आपा खो दिया रै और वो कुछ भी कर दिया रै। और मन्नै थारे दोनों पर पूरा विश्वास है, थम कदे झूठ ना बोलो। और आज तै इतनी हिम्मत किसे की ना हुई रै, तेरी क्यूकर होगी। सरपंच साहब, सरपंच साहब, वो शक्ति। शक्ति? क्यों, शक्ति क्या है? और यो खून किसा? सरपंच साहब, वो प्लाट में शक्ति। प्लाट में? क्या हो गया प्लाट में? क्यों है बाबू, के बात होगी? सब ठीक तो है ना? बेटा, सब ठीक है, तू घबरा मत ना। मैं यो गया और यो आया, ठीक है? अरे यो काम करना जरूरी था के? कुछ दिमाग नाम की चीज है कि नहीं तेरे में? और फिर यो तन्ने दुफारी तो मार रख्या, इस लाश ने ठिकाने ला सका था। बाबू, तन्ने सिखाई थी, अक बात जब इज्जत पै आ जा ना, तो कुछ भी कर दिए, आगे मैं अपने आप देख लूंगा। और आज बात ना इज्जत पै आ रही थी। या बात तो ठीक सै। और तम रै, मैं एक दिन बाहर के गया, यो इतना बड़ा कांड कर दिया। अरे भी एक काम करो, इस लाश ने इसी जगह ठिकाना लाओ जो इसका बेरा नहीं लागे, ठीक है? ठीक है सरपंच साहब। तू एक काम कर, जाके घरां कपड़े बदल ले। डीएसपी मेरा जान पहचान का है, इस केस ने मैं आप रफा दफा करवा दूंगा। जा। और सुन, तू भूल जा कि आड़े कुछ होया। चल कर। अन्नू है, शक्ति कित सै? बाबू, वो तो आंदे नहाण चला गया और उसके खून सा भी लाग रहा था, श्यामलाल के भी खून लाग रहा। के बात, सब ठीक है ना? ए बेबे, घणी टेंशन ना लेवे, यो कोए खून खान कोन्या, वो तो गली में गाऊं था, बालकां ने रंग गेर दिया। ये अपने कपड़े चेंज कर ले, ठीक है? जा। भाई, तेरा यो प्लान भी नाकामयाब हो गया। नाकामयाब तो ना हुंदा, जै सरपंच का जाण का डीएसपी ना हुंदा। सही कहो है, शक्ति पै लागा मर्डर केस, वो जावे जेल, अर बच्या कौन? सरपंच। फिर तो अन्नू ने आराम तै हासिल कर सका था। जै अन्नू खातर एक की बलि दे सकूं ना, तो उस खातर मैं किसी भी हद पर जा सकूं हूँ। ये प्लान भी काम करेगा। प्लान भी मतलब? अरे तू देखता जा, चल बैठ गाड़ी में। तन्ने मैं आड़े बुला तो ली, पर मन्ने अपने बाबू और भाई तै घणा डर लागे है। जे उन्ने बेरा लाग गया तो के होगा? तू इतनी भड़क ना लेवे, जे मानेंगे तो ठीक, ना ते ना ते? ना ते फिर प्यार ते मनावेंगे। अरे, या सरपंच की छोरी नहीं है? अरे, या इस डाकिए गेल्या के करे अड़े? मन्ने ठुकरा के किसी और गेल। अरे, तू रुक जा, जब तू इब इसके स्यामी जागा ना, या तेरे ते प्यार के, तेरी शक्ल देखना ही पसंद नहीं करेगी। फोटुआं के करेगा? अरे, किते तो काम आओगा। चले। देख लो सरपंच साहब, आपने के करना है, मन्ने तो आप तै सारी सच्चाई बता दी, बस म्हारा नाम नहीं आणा चाहिए। अरे टेंशन ना लेवे, आज ती थारा नाम आया है के? जब तम मेरी खातर इतने काम करो हो, तो मैं थारा एक छोटा काम नहीं कर सकता? वा बात तो ठीक सै सरपंच साहब, पर इबकै डीएसपी घणा सख्त आदमी आ रहा है। वो अपने हाथ तले का है, उस तै कह के मैं इस केस नै आप रफा दफा करवा दूंगा। सरपंच साहब, बस यो केस खारिज करवा दो। जब हम डीएसपी नै ठा लिए ना, घणे मारैगा। अर जब डर डर में सख्ती का नाम स्यामी आ गया ना, फिर दिक्कत हो जाएगी। अरे बावळे, मेरी खातर इसा ए तो सख्ती अर इसे तम। टेंशन फ्री हो जाओ। न्यू सोचो केस रफा दफा हो गया, अपने काम करो, ठीक है ना? ठीक है ना भाई? ठीक है सरपंच साहब, राम राम। देख लियो के करना है। मेरी बात सुन तू ध्यान तै, तू अपने प्लान बी पे काम कर ले, ना राणी हाथ तै जाण आली है। अरे इतनी आसानी तै ना जाण देवां, तन्नै बेरा है, गिरगिट के भी सात रंग होवै हैं, अर साला अपणा तो कोई रंग है कोन्या। वो छोरा दिखा तन्नै? कौन है यो? ये डाकिए के घर में कुछ घणा ही आणा जाणा रह है। अरे, उरा नै आ। हाँ बोल। एक बात बता, वो डाकिया थारी रिश्तेदारी में पड़ै है के? ना तो, के बात होगी? अरे कुछ बात करनी थी उसतै। मन्नै बता दे, मैं बता दूंगा। अरे किमे पर्सनल बात सै, न्यू बताण की ना है। अरे कित रह रो, उका पता तो बता दे। भाई मन्नै ना बेरा, जब गाम में डाक देण आया करे, जब आ जावै मेरे धोरै, मन्नै ना बेरा वो कित रहवै। ठीक है, काढांगे उसका भी भेद। भाई, घरां क्यों नहीं आया तू? और चाचा के कितने फोन आण लाग रहे हैं, तू उसके फोन क्यों नहीं ठाता? और वो बतावै था, तू ड्यूटी पे भी नहीं जाता। यार, समझ में नहीं आ रहा, साला हो के रहा है, करूँ कुछ हूँ, होवै कुछ है। अरे, इब तो इतनी अच्छी भली जिंदगी चाल रही है, तेरे पे इसमें भी नहीं टिका जाता के? अरे, वा बात तो ठीक है। मेरा एक दोस्त है अर वो घणे दिन तै गायब है, उसका कोई अता पता नहीं कित है, किस हाल में है। साला मेरे लिए सब कुछ होते हुए भी मैं उस खातर कुछ नहीं कर पा रहा। भाई, किते बाहर जा रहा होगा, तेरे तै बताणा भूल गया, तू खामखा टेंशन ले रहा है। यार, इसा हो ही नहीं सकदा कि वो मेरे तै बिना बताए किते बाहर जावै, क्योंकि वो बोल नहीं सकदा। वो जित भी जाया करै, या तो मन्नै गैल लेके जाया करै, या फिर मेरे तै बता के जाया करै। रे मैं बताऊं कित है वो? जै तन्नै अपणे दोस्त धोरै जाणा नै, तो उस खातर तन्नै ऊपर जाणा पड़ेगा, क्योंकि तेरा दोस्त तन्नै एकला छोड़ के ऊपर जा लिया। अपणी या बकवास अपणे लवै राख। तू रवि नै कुकर जाणै है? कित है वो? उसकी तो सरपंच नै टिकट काट दी ऊपर की। पर उसका कसूर के था? उसका कोई कसूर ना था, वो तो खामखा म्हारे प्लान का शिकार हो गया। भाई भी उस सरपंच की छोरी अन्नू तै प्यार करै है। इसनै सोची अक शक्ति नै मर्डर केस में फंसा के सरपंच नै हमदर्दी दिखा के उसका जमाई बण जावै। पर अफसोस, तेरे दोस्त की बलि बेकार गई। थोड़ा तू अपणा ध्यान रखिए, कदे तेरा भी उसा ए हाल होवै। भाई, थोड़ा दिमाग तै काम ले। तू पहले एक गलती कर रहा है, दूसरी मत दोहरावै। थोड़ा सोच समझ। अर इस बात की भनक अन्नू तक मत जाण दिए, ना बीच में लटक्या रह जावैगा, ना नून का। या आग तै कसूती ला दी, नाश होगा चाहे तो इसका अर चाहे सरपंच का। अरे, ये बता, गेम चालू होया है, आगां का देख के के होगा। इतनी लेट, तन्नै बेरा ना मैं तेरी कितनी वार की बाट देखूं थी। यार, तन्नै तो बेरा है ना, साइकिल पे चोखा टाइम लग जावै है, और फिर मेरे साले की तरियां मेरे पे बाइक थोड़ी है। चल ठीक है, बैठ, मन्नै तेरे तै किमे बात करनी है। हाँ बता, के बात करनी थी? वो कल मन्नै देखण आले आए थे, बाबू नै मेरा रिश्ता पक्का कर दिया। के? तन्नै हाँ कुकर भर ली? एक बार भी मेरा ख्याल नहीं आया? तेरा ख्याल है जब ए तो आई हूँ, ना तो चुपचाप उसतै ब्याह करके चली जाती। छोरा डॉक्टर है। तू सच बता, मजाक करे है ना? मजाक नहीं, सच में। पर इब यो मजाक बनाना पड़ेगा। मतलब? मतलब यो रिश्ता कुकरे ना कुकरे टूट जावै। मेरे तो न्यू नहीं समझ में आ रहा, जब वे कल आए थे तब मना नहीं कर सके थी? अच्छा, मेरे बाबू की गाम में बहुत इज्जत है, अर मैं चार आदमियां के बीच में न्यू कह देती मन्नै रिश्ता मंजूर नहीं, कि मैं एक डाकिए तै प्यार करूं? मेरा बाबू हमनै काट के बगा देता। फिर तन्नै प्यार का मतलब ही नहीं पता। जा, कर ले उस गैल ब्याह। अच्छा, कर ल्यूं फिर, तेरै कोई फर्क नहीं पड़ै। फर्क तो पड़ेगा, पर मेरे नहीं, उस डॉक्टर के और तेरे बाबू के। इतना दिमाग ना लगावे, मेरे धोरै एक प्लान है, पर करना तन्ने पड़ेगा। तेरे खातर मैं कुछ भी करण ने तैयार हूँ। अगर तन्ने यो रिश्ता तुड़वाणा है ना, तो अपने कुछ फोटो खींच के उस डॉक्टर तै दिखाणे पड़ेंगे। पर उसमें सारे तन्ने गलत समझेंगे, और जे तेरे बाबू तै बता दी फेर? उसकी टेंशन मत लेवे, बाबू ने मैं आप समझा दूंगी कि उनके मन में दहेज का लालच था, झूठ बोल के रिश्ता तोड़ दिया। मैं उसने जाणता नहीं, पिछाणता नहीं, ना उसके घर का बेरा, मैं उसते कुकर दिखाऊंगा फोटो में? एड्रेस तो तन्ने मैं बता दूंगी, पर वे फोटो सिर्फ डॉक्टर ने दिखने चाहिए और किसी ने नहीं। तू मन्ने बस एड्रेस बता दे, आगे का काम मेरा है। पहला फोटो तो खींच ले, पर उसमें तेरा चेहरा नहीं आणा चाहिए। ठीक है, इब मैं लेट होऊं हूँ और कल ना टाइम तै आजे, कदे कल फिर मन्ने बाट देखणी पड़े। ठीक है, तू भी अपना ध्यान रखिए। ठीक है। हाँ भाई। भाई साहब, यो दिनेश मास्टर का घर है के? ना भाई, उसका मकान तो दो गली छोड़ के ना है। कुछ काम था के? हाँ भाई, कुछ काम था। अच्छा, तो यो डॉक्टर साहब का घर है? हाँ। जिनका रिश्ता सरपंच की छोरी अन्नू गैल तय होया है। तो उन्होंने किधर जाना है? आजा भाई, मैं बताऊंगा। डॉक्टर साहब, मेरी बात सुनो। छोरी तो बढ़िया है, चोखी पढ़ी लिखी है, पर वा किसे और तै प्यार करे है। जाण है, क्यों झूठ बोल रहा है? वा तो घणी शरीफ छोरी है, इसा कुछ ना है। डॉक्टर साहब, मन्ने मन्ने नहीं, पूरे गाम में चर्चे हैं उनकी लव स्टोरी के, पूरे गाम ने बेरा है उसका। उनके घर क्यां ने तो कुछ ना बताया इसा। डॉक्टर साहब, वे क्यों बतावें थे? तेरे तै पहले भी दो तीन रिश्ते आए थे, बेरा है उसके आशिक ने के करा, किसे के हाथ तोड़े, किसे के पैर तोड़े, और किसे की हालत तो इतनी बेकार कर दी कि वे खाण कमाण जोगे नहीं रहे। तेरे धोरै के प्रूफ है उसका चक्कर किसे और गैल चल रहा है? प्रूफ तो मैं आप तै दिखा दूंगा, पर मेरा नाम नहीं आना चाहिए। ये देखो, और भी फोटो हैं। जै भी आप आंखों देखी माखी खाई जाती हो ना, तो खा लो। बाबू, मन्ने ना करना यो ब्याह, बेशक नाट दे रिश्ते ने। के बात बाबू, न्यू क्यूकर टेंशन में बैठा है? जो अन्नू ने देख के गए थे ना, उनने रिश्ते की मना कर दी। क्यों, कुछ बात हुई थी के? बात तो कुछ भी ना हुई। उनका फोन आया था, न्यू बोले, हमारे तो रिश्ते की टाल है। बाबू, मैं पिंकी धोरै जाके आऊँ, मन्ने उस पर किताब लेके आणी। ठीक है बेटा। कोई बात ना बाबू, तू टेंशन ना लेवे। यो रिश्ता ना होया तो के होया, आपां अन्नू खातर इसतै भी बढ़िया रिश्ता ढूंढेंगे। ढूंढोगे जब ना, जब अन्नू रिश्ता करने राजी होगी, तब कितने रिश्ते टोह लो, उन्ने करनी अपनी मनमानी है। के बकवास कर रहा छोरे? तन्ने बेरा भी है तू के कह रहा है? मैं सही कह रहा हूँ, अन्नू किसी और तै प्यार करे है, काल ने भाजगी ना तो थारा ही काला मुंह होगा। मन्ने इसा लागे है तेरा इस जिंदगी तै मन भर लिया जो ये तू बकवास कर रहा है, और लागे है मरण का घणा तकाजा हो रहा तन्ने। रे हाथ हटा ले, सही कहण लाग रहा है यो। जब तन्ने ना यकीन आंदा हो ना, अपनी बेबे बूझ ले, दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। जै इस बात में 1% भी झूठ पागी ना, तो दोनों अपना हिसाब लगा लियो, थारा के हाल होगा। रुक जा शक्ति, गलती इनकी ना है, गलती तो मेरी परवरिश में रहेगी किते ना किते। कौन है वो और कित का है? तम बस एक बार उसका नाम बता दो, जब उसका नक्शा नहीं बदल दिया ना, तब मेरा नाम भी शक्ति नहीं। घणा तो मन्ने भी नहीं बेरा, वो एक डाकिया है और डाक के बहाने अन्नू तै कई बार मिल लिया, और वो अपना बिरजू नहीं है, उसका घर आना जाना उसका। और घर की इज्जत का मामला सरपंच साहब, ढील दिया तो मामला और बिगड़ जाएगा। पहले उसे का काम बांधना पड़ेगा। शक्ति, थोड़ा धैर्य रख, पहले अन्नू ने प्यार तै समझावांगे, अगर नहीं मानेगी फिर देखेंगे। ठीक है सरपंच साहब, तुम्हें काम हो बता दियो। राम राम। के बात है, आज तै घणी राजी हो रही है, नौकरी लाग गई के? नौकरी नहीं लागी, जो हमने प्लान बनाया था वो कामयाब हो गया। प्लान? कौन सा प्लान? अरे बुद्धू, जो रिश्ते आले मन्ने देखण आए थे ना, उनने रिश्ता कैंसल कर दिया। अच्छा, फिर करवाया भी तो किसने है? मैं तो गया था उस डॉक्टर तै झूठ बोलण। हाँ, यो तो है। तेरे खातर इब्बे तो रिश्ता ही तुड़वाया है, जे टाइम आया ना, मैं तेरे बाबू और तेरे भाई ने भी तोड़ सकूं हूँ। पागल हो रहा है के? और ऊं भी पूरे गाम ने शक हो रहा है अपने पे, आपां ने थोड़ा देख के मिलना पड़ा करेगा। कोई ना, तू टेंशन ना लेवे, पर तेरा हाथ मांगण तेरे बाबू तै तावली आऊंगा मैं। हाँ हाँ ठीक है, आ जाइए, पर पहला बाबू तै बात मैं करूंगी। ठीक है। ठीक है, इब मैं जाऊं हूँ घरां, बाबू तै नू कह के आई थी कि पिंकी पे किताब लेके आऊं। ठीक है, ध्यान रखिए अपना। बाबू, कुछ तो करना पड़ेगा, ना तो नाक कट्टी समझ। इतने लाड प्यार तै पढ़ाई लिखाई और बदले में के दिया उसने यो सब। शक्ति, मन्ने इज्जत बहुत प्यारी सै, और इज्जत खातर मैं कुछ भी कर सकूं हूं, पर नाक नहीं कटण दूंगा। अन्नू, उरे आ। के होया बाबू? तन्ने बेरा नहीं के होया है? जिस आदमी आगे सिर उठा के लोग बात नहीं करया करते, आज लोग बात मार मार जा हैं। सारे गाम में थू थू करा रखी है तन्ने। पर मन्ने इसा के करया? देख अन्नू, जै तू किसे ने पसंद करे है ना, तो उसने आड़े रफा दफा कर दे, पर नहीं तू मेरे दिमाग ने जाणे है ना, मैं बेरा ना के कर दूंगा। प्यार भी करया एक डाकिया गेल्या। बाबू, बेशक डाकिया हो, पर वो दिल का घणा अच्छा है और वो मेरे तै घणा प्यार करे, मैं भी उससे घणा प्यार करूं। वो तो बल्कि आप धोरे रिश्ते की बात करण आवे था, मन्ने मना कर दी कि बाबू तै थोड़े दिन बाद बतावेंगे। शर्म आवे है के नहीं तन्ने? इस प्यार के भूत ने उतार ले छोरी, ना काट के आड़े दाब दूंगा। बाबू, एक बारी उससे बात तो करके देखो। कोई जरूरत नहीं, इब तो जड़े मैं चाहूंगा ना, तेरा रिश्ता उड़े होगा, और आज के बाद तेरा आना जाना बाहर सारा बंद। तू चल, आज के बाद इस कमरे तै बाहर लिकड़ के दिखाइए। बाबू, इब पानी सर के ऊपर का जा लिया है, इब प्यार तै काम नहीं चलेगा। मन्ने बेरा के करना है, सब तै पहले इसकी जड़ें खत्म करनी पड़ेगी। के मतलब? मतलब यो कि उस डाकिए का आना जाना है बंटी के धोरे। इब वो ए बता सके है अक वो डाकिया कित पाओगा, और जै नहीं बताया ना, जान तै मार दूंगा। हेलो, 2 घंटे में मन्ने बंटी प्लाट पर चाहिए है, ना तो जिंदगी में मन्ने अपना थोबड़ा मत दिखा दियो। लो शक्ति भाई, हमने तो अपना काम कर दिया, ये देखो ये क्या करना है। तू भी सोच रहा होगा अक तेरी जान आफत में क्यूकर आगी, हैं? जान आफत में मेरी नहीं, थारी आगी, जो थम मन्ने आड़े ठा ल्याए। देख, सर पे मौत खड़ी है और साला दांत पाड़न लाग रहा है। तेरी इतनी औकात ना है जो म्हारी जान आफत में डाल देगा। चुपचाप उस डाकिए का एड्रेस बता दे, ना बेमौत मारा जाएगा। ना बता दे, ना मारा जाओगा उसके चक्कर में। एक गलती थमने पहला करी थी, जिस पाछे श्याम डाकिया थारे पीछे लाग गया था। और आज तक थम बेरा क्यों जिंदा हो? अन्नू की वजह से, क्योंकि वो उससे प्यार करे है। उसकी इतनी हिम्मत ना है, वो है के म्हारे आगे? थम उसके आगे कुछ भी कोना। जो उसकी सच्चाई बेरा लाग जाती ना, तो थम मन्ने ठा के ल्याण की तो दूर की बात है, मेरा हाथ भी नहीं लगाओ। और जो रवि थमने मारा है ना, वो उसका खास दोस्त था। अरे तेरा के लगा है? तू क्यों मरा उसके मारे? भाई है वो मेरा, वो कोई डाकिया नहीं है, वो बस अन्नू तै मिलण खातर आ रहा है। जिस दिन उसने पहली बार अन्नू कॉलेज में देखी थी ना, उसी दिन चाचा धोरे फोन कर दिया था कि इस एरिया में मेरी नौकरी होनी चाहिए, और उसका नाम श्याम नहीं, सैम है, जिसने आसपास के सारे गामां के बालक जाणे हैं। बाबू, तेरे क्यों पसीना आ गया उसका नाम लेते? 1 मिनट लागेगी उसने खत्म करती आणा। बेटा, तू जानता नहीं, जित तक मैंने सुना है ना, उसके बुलेट के आगे तेरा पिस्टल काम कोना दे। वो कोई आदमी कोनी जो उन्हें खत्म कर देगा, वो उसका हथियार है। इब तू उसकी स्टोरी बता मन्ने। तू तो भाई है ना उसका, और सारी सच सच बताइए, ना तो आड़े बचाण तन्ने कोई कोन्या आवे। तकाजे तै बता। जो खेल तू खेले ना, उसने खेल के बहुत पहला छोड़ दिए। और उसकी दो वजह थी, एक तो म्हारी माँ, दूसरी मेरी भाभी, मतलब अन्नू। इतना थमने तजुर्बा कोनी, इतने लोगां के उसने गले काट राखे हैं। और एक बात बताऊं, उसकी लोग इतनी इज्जत क्यों करया करे थे? उसने कदे गरीबां का हक नहीं मारया। वो हर टाइम गरीबां की मुसीबत में आगे खड़ा रहा करता। थारे की तरियां नहीं था, गरीबां के पीसे लूटे। तन्ने बेरा है, आज जौन सी जमीन पे कब्जा करा, उसकी मार्केट में कितनी वैल्यू है? हाँ भाई, बेरा है, आज उसकी वैल्यू करोड़ां में है। वो तो शुक्र मना, उस बुड्ढे के आगे पीछे कोई नहीं है। अगर जै होता ना, तो या जमीन इतनी सौखी नहीं मिलती हमने। जै होता भी, तो म्हारा के उखाड़ लेता। 2 मिनट के भीतर भीतर मन्ने इन पेपरां पे साइन चाहिए। बावळा हो रहा है के? साइन कर दे। अरे, जो यो कह रहा है, वो थम कर दो, उस्से में थारी भलाई है। जै ना करे तै उस जमीन पे म्हारा हक है, थम दोनों का के मतलब बीच में टांग अड़ाण का? वा जमीन रामू काका की है, थमने खामखा कब्जा कर रख्या उस पे। कोन्या करते, अरे वो जो होता वो कर लो। जो कुछ भी करना हो ना, बस कर दो। बातां में टाइम खराब नहीं करया करते। पर भाई, दोनों ही मार दिए, साइन कौन करेगा? अरे, जब इनमें तै कोई सा जिंदा रहा ही नहीं, तो या जमीन तो अपने आप रामू काका की होगी। भाई, आपने तो बेरा है, हम आपके हक में काम करें हैं, पर इबका माहौल बिगड़ रहा है। इबके गवाह ने सीधा कोर्ट में केस कर रख्या सै, और इसमें हम कुछ नहीं कर सकते। फिर थारा राखे का के फायदा है, जो थम ये छोटे मोटे केस भी निपटा सकते? भाई के ऊपर 17 मर्डर केस थे, जिसमें तै 16 मन्ने रफा दफा करवा रखे हैं। पर इबके माहौल गर्म सै। इबके जिसने केस डाल्या, वो उसका भाई था। बहुत लालच भी दिया, पर वो मान्या कोन्या। भाई की गिरफ्तारी का वारंट ले आया हूँ। तू गिरफ्तार करेगा इसने? है इतनी हिम्मत है? बंटी, इसने अपनी ड्यूटी करण दे, और मन्ने जो कुछ करया है ना, उसका मन्ने कोई अफसोस नहीं है। इब चाहे मन्ने ये फांसी पे चढ़ा दे। ना भाई, भाई ने 2 साल भी ना लागण द्यूं। जितना जल्दी हो सके भाई ने बाहर निकलवा ल्यूंगा, पर इब मामला गर्म सै। पर भाई, मैं माँ ने के जवाब दूंगा? 2 साल की बात है बंटी, 2 साल तो चुटकियां में लिकड़ जाएंगे। तू एक काम करिए, माँ ने लेकर ने किसी दूसरे गाम में चला जाइए, जित हमने कोई जानता पछाणता ना हो, ना तो मेरी वजह ते थारी जान भी आफत में आ जाएगी। किसी बात करे हो? चलो इंस्पेक्टर साहब। और वो उस दिन जेल गया, वो सैम था, और जो आज है, वो श्याम है, जो कि डाकिया है। उसने सैम बनन पे मजबूर मत करो, वरना थारा सारा राज्य तहस नहस कर देगा। देख, मरणा तो पड़ेगा, चाहे वो सैम हो, चाहे वो श्याम हो, चाहे तो हम रहेंगे, चाहे वो रहेगा। वो देख, वो आ गया। डाकिया हूँ, इसका मतलब यूं नहीं है कि मन्ने सिर्फ डाक देणी आवे है। टाइम पड़े पे डंडा भी दे दिया करूं, वो भी बांस आला। और जो तू इन खिलौना गैल खेलै है ना, ये चलाण खातर जिगरा भी होणा चाहिए। तन्नै इसकै हाथ तो लगा दिया, जे आगे तै इस कानी आंख ठा के भी देख्या ना, तेरा यो हाथ तोड़ के नै दूसरे हाथ में दे दूंगा। समझ में आई बात? बेटा, इसकी तरफ तै मैं माफी मांगू, इसनै माफ कर दे। मेरा एक ए दोस्त था रवि, जो तमनै मार दिया। वो तो तेरी किस्मत आच्छी है कि तू अन्नू का भाई है, इस करके जान बख्श रह्या हूँ। समझ में आई बात? चल भाई, यो के हाथ लावैगा, इसकी तो देखण में पाट ली। और एक बात और, अन्नू सिर्फ मेरी है और मेरी ही रहेगी। जे उसके माड़ी सी भी खरोच आई ना, तो फिर मैं भूल जाऊंगा कौन उसका भाई है और कौन उसका बाबू। थू है बाबू इसी जिंदगी पे, वो एकला आया और आड़े तै जिंदा चला गया और हम कुछ नहीं कर पाए। ठंडे दिमाग तै काम ले, इब टैम उसके हक में था, कल टैम म्हारे हक में होगा, फिर देख लेंगे। जै थमनै उसका काम तमाम करणा है ना, तो अन्नू नै उसके खिलाफ कर दो, जब किमे हो सकै है, ना तो कुछ नहीं हो सकता। मन्नै बेरा है, मन्नै के करणा है, और वो मैं अपणे आप कर लूंगा। इब चलो आड़े तै। भाई, पूरी रात हो ली आड़े बैठे, अर रात तै तड़की हो ली। आगे करना के है? ना तू घरां जाता, ना मन्नै जाण देता। जिस रास्ते नै छोड़ के आपां इस आराम की जिंदगी में आए थे ना, वो रास्ता फेर तै मुड़ के अपणे आगे खड़्या है। जिंदगी इतनी आसान नहीं है बंटी। आदमी जिस चीज तै जितना दूर भाज्या करै ना, वा फेर किते ना किते उसके स्यामी आके खड़ी हो जा है। भाई, फिर अन्नू का के? वा तेरे खातर अपणे घर क्यां के खिलाफ हो रही है, उस बिचारी पे के बीतेगी भाई? एक उसे खातर मन्नै सब कुछ छोड़ के नै या नौकरी पकड़ी थी, पर मन्नै लागता नहीं कि शरीफ बन के नै या जिंदगी जी जावेगी। भाई, सच्चाई का बेरा लागे पाछे के बेरा वा भी तेरा साथ छोड़ दे। दिल और दिमाग बहुत जल्दी बदलै है। मैं उसकी खुशी खातर कुछ भी कर सकूं हूँ, यहाँ तक कि उसनै छोड़ भी सकूं हूँ। मन्नै तेरी खातर सब कुछ छोड़ दिया, तू मन्नै छोड़ने की बात करे है? बात वो नहीं है अन्नू, तन्नै इब्बे सच्चाई का नहीं बेरा। जे तन्नै सच्चाई का बेरा लाग गया ना, तू बेरा नहीं मेरे बारे में के के सोचेगी। बंटी, तू घरां जा अर माँ तै कुछ ना बताइए ना, खामखा में टेंशन लेवेगी। ठीक है भाई। बैठ जा अन्नू। अन्नू, तन्नै पता है, मेरा नाम श्याम नहीं है। हाँ, हाँ, मन्नै बेरा है, और मन्नै तेरे तै प्यार तेरा बैकग्राउंड या तेरी नौकरी देख के नहीं करया। अन्नू, तन्नै मेरी सच्चाई का तो बेरा लाग गया, पर तन्नै अपणे भाई और अपणे बाबू का बेरा है? उन्नै कितने लोगां की जिंदगी खराब कर राखी है। उन्नै तो मेरा दोस्त रवि भी मार दिया, उसकी तो कोई गलती भी ना थी। मन्नै बेरा है जो जो मेरे भाई और बाबू नै करा है, पर मैं कुछ कर नहीं सकती। जे मेरे हाथ में होंदा ना, मैं उन्नै मार देती। पर तू अपणा ध्यान राखिए, मेरे बाबू और भाई कुछ भी कर सकै है, मन्नै उन पर भरोसा कोनी। एक तेरे करके मन्नै उनकी जान बख्शी है, ना तो उन्नै जीते मार देता। और जब तक तू मेरी गैल है ना, मेरे कुछ ना होवे। इब तू आई, तेरे भाई या तेरे बाबू नै कुछ पूछ्या नहीं? किसे नै कुछ नहीं पूछ्या। जब तै तेरे बारे में बेरा लागी है ना, सब शांत है। ठीक है अन्नू, तू घर जा, मन्नै भी कुछ डाक दे के आणी है, चाचा के कई फोन आ लिए। ठीक है। ठीक है। इब समझ में आई तेरी औकात? या है, म्हारे बराबर में बैठण की ना है। और हम उजड़ गए। छोरी, ए, गोली लाग जाएगी, ए, गोली लाग जाएगी। पागल हो रही है क्या? या पिस्टल दे दे, चाल जाएगी, मर जाएगा तेरा भाई। आज छोड़ चला। उम्र भर का ये वादा, उम्र भर का ये वादा आज तोड़ चला। कल ही तो मिले और